देखा एगो भक्त भगवान से निवेदन कैले बा कि हे भगवान आप हर युग में अवतरित भइला और अवतार लेके भक्तन के कष्ट के कटला, लेकिन हमारा आपसे निवेदन बा कि कलयुग में मत यहा काहे बदे मत यहा भैया। अवतार कलयुग में अइहा ना कान्हा, हाँ कलयुग में अइहा ना कान्हा। भगवान काहे बजे मिनाकर बाड़ी आप सुन लें। अरे द्वापर में खैला तू माखन मलाई, माखन मलाई हो माखन मलाई, कलयुग में मांस मछरी अधिकारी, दारू कया हार कलयुग में अइहा ना कान्हा। चवला तू बंसी बजा के, बंसी बजा के कान्हा बंसी बजा के, यहाँ होला डीजे पे नंगा नचा
कल युग में अइहा ना कान्हा युग में अइहा ना कान्हा कल युग में अइहा ना कान्हा कल युग में अइहा ना कान्हा लेके अवतार कल युग में अइहा ना कान्हा द्वापर में तुहई करवला महाभारत करौला महाभारत करौला महाभारत कल युग के लोगवा मिटाय दिहं भारत मिटाय दिहं भारत मिटाय दिहं भारत जई बाहरी हार जई बाहरी हार कल युग में अइहा ना कान्हा क्या बात है अरे क्या हो ज्ञान भैया एक द्रौपदी के बढ़वला तू सारी बढ़वला तू सारी बढ़वला तू सारी अरे कल युग के लोगवा कई देले उघारी
युग में अइहा ना कान्हा। प्रभु जी हमार सुनला और का भइल बा यहाँ। अरे चक्र गदा तोहरो कामे ना आई, कामे ना आई भगवान कामे ना आई। यहाँ पर मारू बम मिसाइल दगाई, मिसाइल दगाई मिसाइल दगाई। कहे बीज सती खार कहे बीज सती खार कल युग में अइहा